तो तुमन का नाचे साला हो हमन के डीजे में बे? हमन गे रहन तुमन के डीजे में? ये ले एक लात अउ भकरास ले। हसियाना टंगियाना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। वल्ला बोलो गणेश भगवान की जय। वल्ला एक बार जोर से बोलती, गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। बोल गणेश भगवान की जय। जोर से बोलती गणेश भगवान की जय। जोर से बोलती गौरी गणपति महाराज की जय। और लास्ट में बोलती पवन पुत्र हनुमान की जय। चलो रे मियाँ, जल्दी जल्दी प्रसाद का वितरण करती, उसके बाद पारा मोहल्ला में चंदा मांगने भी जाएगी। अरे हाँ हाँ बीबी, हाँ सही कहाथे। चला जल्दी जल्दी प्रसाद ला बांटा अच्छू बच्चू भैया। छेरछेरा गा मुनीम। साला करिया, तोर मुंह बंद करके रखे कर तो बे। हमेशा साले उटपुटांगेच गोठियाथस। साला मुंह में जसने आथे तसने गोठिया देथस। गलती से निकल गे तेला मैं का करिहा बे? लड़ाई झगड़ा टारा तुमन के। अउ का बाय हे तेला बतावा। अगा मुनीम, हमन ह चंदा बाय हन, गणेश चंदा बा। हमन ह गणेश पकाय हन ते मेरा पैसा वैसा खंगी मत करके चंदा मांगत हन। मैं सोचत रहे कि अतका झन आए हे, मतलब ब्याज में पैसा ले आए हे का क्या? अरे नहीं रे मियाँ, हम लोग तो चंदा के लिए आई है, गणेश चंदा के लिए। लेकिन मोर करा तो एको रुपया पैसा नहीं है बेटा। हाँ। अगा मुनीम, गाँव के अतका बड़ पैसा वाला हो के तोर करा एको रुपया पैसा नहीं है कथस। अरे मियाँ, करिया काका सही बोलती है। अरे तोर करा पैसा के कमी होही गा मुनीम, गाँव भर के आधा के ज्यादा खेत ह तोरेच ए। खेते छोले का होथे? पैसा नहीं है त काय मतलब के? त चंदा देबे कि नहीं तेला बता गा। ले लो ना 50 रुपया, ओकर ले ज्यादा मैं हऊ दे नहीं सका। हाँ हाँ, ले चल, ठीक है। ए लो आ। ले चल, ठीक है गा मुनीम, जात हन हमन हा। वल्ला रोज सुबह शाम आरती के टाइम आना रे मियाँ। हाँ हाँ, ठीक है हबीबी। चला रे, ओती जाबो। कहाँ हस गा यार, बाहर निकाल। चंदा मांगे आए हन गणेश के। ए गा यार, कहाँ हस, बाहर निकाल गा। हमन चंदा मांगे आए हन, कहाँ हस, निकाल गा बाहर। आत होही, आत होही, रुका, रुका, चिल्ला चिल्ला मत करा, नहीं बग्गे आ जाही। ए गा यार, तोर मौसी भाग गे, सुनती माँ है। हाँ? ए गा यार, निकल ना गा। चंदा मांगे आए हन, कहत हन गा गणेश के। कति बिलंग खुश रहस गा। अय्या रामा, लइका पार्टी। बताओ, बताओ, का होगे जी? हाँ गा यार, अतका बेर ले चिल्लात हन। एको घा तो सुनते। हमन ना गणेश के चंदा मांगे आए हन गा। अय्या रामा, चंदा मांगने आती जी। हाँ। अय्या रामा, तो मेरे साइड से 5 रुपए लिख दो ना जी। हाँ? भाई गे, हमन घर जाथन, मत लिखवाते हैं चंदा। अय्या रामा, वो काहे जी? हाँ गा यार, अउ कभू चंदा देस कि नहीं तहा? अय्या रामा, बेटा पन बिछा, हमने तो बहुत चंदा दिया है जी। भाई गे, तो मुंह बंद कर। अय्या रामा, बच्चे लोग, तुम लोग को जानकारी नहीं होती क्या? मैं भारत विकास योजना में हर साल पैसा देता हूँ। ठीक भाई गे, एकरे बाद तो मैं सोचत रहे, साला हमर भारत देश विकास काबर नहीं करत हे कके। चल चल, 100-50 रुपया लिखवा तो गा। 5 रुपया में का चाही? 5 रुपया चंदा लिखवात हस। अरे बेटा जी, 5 रुपया में लई आएगा, एक दिन का पूरा प्रसाद हो जाती। वो तो लई वाला जमाना चल दिस गा यार, आजकल हलवा वाला सिस्टम चलत हे। ले भाई गा, यार के 100 रुपया लिख दे, कैसे गा? अरे रामा, लइका गैंग, 100 रुपया कुछ ज्यादा हो जाती जी, 50 रुपया नोट कर लो। हाँ, अब आइस ना लाइन में। ये लो बेटा जी, 50 रुपया। धरबे पन बीचे अय्यर के पैसा ला रे, मैं नाम लिखात हाँ। हाँ, हाँ, ठीक है, एती देगा। विसर्जन के दिन पहुंचबे गा, बीच में पहुंच चाहे मत, एकर से कोई दिक्कत नहीं है। वो दिन स्वल्पाहार भोजन होही और रात के ऑर्केस्ट्रा पार्टी लाबो। हाँ, हाँ जी, ठीक है। ले चल, ठीक है, तो हमन जाथन गा यार। हाँ, हाँ, बेटा लोग, ठीक है जी। चला रे, ओती जाबो आओ। कहाँ हस ओ बड़का दाई? चंदा मांगे आए हन, गणेश चंदा। निकलो बड़का दाई, गणेश चंदा मांगे आए हन, निकलो। वो अल्लाह, आंटी मियाँ किधर होती? जा तो पेल के देख रे बच्चू। मार खवा देबे तैं तो। उसने आने के घर में कैसे पेल देबे भसड़ंग ले। हवो बड़का दाई, कहाँ सो, निकलो। चंदा ले आए हन, गणेश चंदा। का हो गे रे लइका हो? हे, हे। हवो बड़का दाई, हमन चंदा बा आए हन ओ, चंदा बा। त निपोरवा हो, चंदा तो रात के निकलथे। हाँ? अरे वो चंदा बा नी हो बड़का दाई, हमन गणेश चंदा बा आए हन, गणेश चंदा। अच्छा, त असने कहा न रे निपोरवा हो। 2000 रुपया लिख देथन ओ बड़का दाई तोर चंदा ला। भड़वा करिया, तैं दे होबे गणेश चंदा 2000 रुपया? मोर कहेच में दे थोड़ी ना देथस ओ। जानत हस, हर साल 10 रुपया तो देथस बस। त जतके इच्छा शक्ति रही ततके देबो रे। लिख देवा 50 रुपया। हाँ, हाँ, ठीक है रे आंटी, ठीक है। तू करिया काका के बात में मत जा रे बाप। वल्ला बड़का दाई मियाँ, ये करिया काका तो अनबन सन गोठियातीच रहती है। इसके बात को दिल से ना ले रे बाबा। ए लेवा 50 रुपया। हाँ, हाँ, धर रे बारूद। एको दिन ना झांकी वांकी लेके आहा। बाय 50 रुपया देथस, ओतकन झांकी आ जाही। एको हजार ला देते त तो लातेन। अरे लइका हो, मोरो करा पैसा नहीं रे, नहीं तो दे देतेंव। वल्ला बड़का दाई मियाँ, ठीक होती, ठीक होती। ठीक है ओ बड़का दाई, ले भाई, अब हमन जात हन, अउ रोज सुबह शाम आरती के बेरा पहुंचबे। हाँ, हाँ, ठीक है रे लइका हो। चला गा संजू बाबू, ओती अउ जाबो। वल्ला मियाँ, अय्यर अंकल। चलो रे बाबा, जल्दी से गणेश चंदा देती। अय्या रामा, कितना चंदा मांगोगे रे? आज तो मेरा घर खाली हो जाएगा जी। वल्ला मियाँ, ऊपर वाला तो देख रही है रे बाबा। आज अगर तुम 10 रुपया दान करती तो ऊपर वाला तुम्हें कल 30 रुपया देती। और ये गणेश उत्सव साल में एक बार आती है मियाँ, 100-150 रुपया देगी तो कौन सा मार तुम गरीब हो जाएगी। हे, हे। हबीबी के बात में मैं ह पूरा फेमस हाँ। ये काय फेमस है बे साले करिया? वल्ला अच्छू मियाँ, तुम उसकी बात को नहीं समझती रे बाबा। वो बोलती कि मैं उसके बात में पूरा सहमत हूँ। हे, हे। साले अच्छू तैं ह गधा रे गधा। देख हबीबी कैसे समझ गे मोर बात ला। हाँ? साला करिया उटपुटांग तो तैं खुद गोठियाथस ओ गधा मोला कहाथस। अरे हाँ रे अंकल, कम से कम 100-50 लिखवाओ रे बाप। गणेश उत्सव साल में एक बार आता है रे भाई, कम से कम 100-50 तो दे दो रे बाप। अरे रामा, वो पारा के लइका लोग तो अभीचे और आए थे जी। फिर भी अब तुम लोग आए हो तो खाली हाथ नहीं भेजूंगा जी। अरे रामा, तुम लोग भी 50 रुपए नोट कर लो। ये ला 50 रुपया। अरे यार, तैं टेंशन मत ले। गणेश भगवान है ना, तोरो बनौती ल बनाही। एसो छानी मरई, अगले साल तोर बर लेंटर ठोकवाही। अरे रामा, छोटा बच्चा बारूद, तुम्हारा बात काश ला जाती जी। अरे, अरे, मोर बात ह तो लाबे करही। एतका मैं ह गारंटी देत हा तोला। ले भाई, अब हमन जात हन गा यार। हमन ला चंदा मांगे बर निकले कतका टाइम हो गे हे। ओती गणेश पंडाल अंगत कोनो नी हे, देखे बर लागही। हाँ, बारूद सही कहाथे गा यार, अब जात हन हमन ह। पंडाल में कोई नी हे, ओकरा देखे बर लागही। अउ रोज पूजा में आबे सुबह शाम तहूँ हा। अरे राम, हाँ, हाँ, ठीक है जी। वल्ला, चलो ठीक है रे अय्यर मियाँ, हम लोग जा रही है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है जी। हाँ, कुछ खोना है, कुछ पाना, कुछ खोना है, कुछ पाना रे, हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना, हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा, हमला हे चल के जाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। ताली बजाओ रे दार वाला भाई बा। ओ दार वाला पूरा करिया। हाँ? तो जैसे कि आज आप मन ला पता है कि आज हमर गांव में छत्तीसगढ़ के मशहूर कलाकार दुकालू यादव कुछ समय बाद ये स्टेज में खड़े रही। अभी तो यादव जी के खाना पीना चलत हे, त जनता मन ह बैठे बैठे बोर मत हो जाही कके मैं ये छोटे से गाना ला पेश करे आप मन के सामने। जैसे कि आप मन देख सकत हा, आर्गन तबला दुबकी वाला मन ह स्टेज में आ चुके हे। बस थोकन धैर्य अउ बनाए रखा, यादव जी के आगमन होने ही वाला है। तब तक के लिए मैं समिति के सदस्य मन ला एक बार अउ सूचित कर देत हा कि समिति के सदस्य मन ह एती ओती मत घूमत रहा, कार्यक्रम स्थल के आसपास में ही रहा। मैं समिति के सदस्य मन के एक बार फिर अउ नाम लेवत हा, सदस्य मन थोड़ा ध्यान देहे रहिहा। भैया बारूद कार्यक्रम स्थल कुछ ही समय बचे हे। तब तक के लिए आर्गन प्लेट, तबला दुबकी वाला मन से निवेदन हे, कुछ अच्छा गाना लगा के हमर दर्शक मन के मनोरंजन किया जाए। चलो, वन, टू, थ्री। चल ना वो, जल्दी करो, ओती फेर जगह नहीं मिलही। मोला तो लागत हे जी दुकालू यादव आगे हे का। हाँ, हाँ, महू ला लागत हे, गाना तो चलत हे। 2 मिनट रुका जी काकी, अउ हमर यहाँ के ना थोकन दुकान गे हे, तो ओकर आवत ले थोकन मोला चाय सेंटर ला देखे बर लागही। ए निपोरी, आगू म जगह नहीं पाबो, ओकर हा कतका भीड़ हो गई देखबे तो। एक तो असने लेट हो गए हन। 2 मिनट रुका जी, आते छोरी तेकर ले जाबो। महू अच्छा जहाँ करके देखत नहीं, अब चश्मा वा पहिन के तैयार हो गए हैं। तुमन जात ह ना त जहाँ का था, महू ह नित नहीं जाए रहते। पिछले साल भी प्रोग्राम होइस जी, जेमा किशन सेन आए रहिसे, त ना मोला संगी नहीं मिलिस त नहीं गे रहे। एसो तुमन ला पा गे ना त जात हाँ। ले भाई के जा रे। आ गया जी, दुकान ले पा गया सामान। हाँ, हाँ, पा गए रे। ले भाई के जा, प्रोग्राम देखे तहूँ हाँ। हाँ, हाँ, लेवा ठीक है, जात हन। चला वो, दई कतका लेट हो गए। ओकरा जगह मिली वा कि नहीं ता। भीड़ भाड़ हो गई ता तो गए, वापसी आए बर लागही, नहीं तो खड़े खड़े देखे बर लागही। अरे नहीं लागे जी, देखबो चला। बस समय की घड़ी समाप्त होने वाली है। दुकालू यादव जी का खाना पीना हो गया है। समिति के जितने भी सदस्य हैं, उन लोग से अनुरोध करता हूँ कि वह सभी अपनी उपस्थिति देवे कार्यक्रम स्थल के सामने। ये दुकालू यादव जस गीत नाइट प्रोग्राम हमर अच्छू बच्चू गणेश समिति की ओर से कराए जात हे। त आप मन ये शो के बहुत ही आनंद उठावा। हमर गणेश समिति के यही इच्छा हे। दिल थाम के बैठे रहा बस। कुछ समय बाद दुकालू यादव ये मंच में उपस्थित रही। अब वो समय है ज्यादा दूर नहीं है, बहुत ही लग्घिया घले हे। दुकालू यादव आए चाहे मत, अब मैं आ गए हाँ। पूरा टाइम पास हो जाई जनता मन के। त संगी हो, जोरदार तालियों से स्वागत करत दुकालू यादव हमन के बीच में पहुंचने ही वाला है। ताली बजावा। हमन के बीच में दुकालू यादव के आगमन हो चुके हैं, जोरदार तालियों से स्वागत करा। ए, फुल ताली बजावा रे। आगे, आगे दुकालू बाबा। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। दुकालू यादव जी, आप मन के स्वागत है हमर गांव के पावन भुइयां मा। त मैं हा माइक ला आप मन ला समर्पण करके अपन स्थान ला ग्रहण करत हा। हाँ, हाँ, ठीक है जी लइका। त जैसे कि दई बहिनी भाई बंधु मन, आप मन मोला जानत होहा, हमर छत्तीसगढ़ राज्य म जस गीत के नाम से टॉप 1 लिस्ट म मोर नाम आथे। त आप मन ह मोर गाना ला कहीं भी देखे होहा, सुने होहा, त आप मन ला अच्छा लगे होही। त मैं ज्यादा समय नहीं लेवा, आज के ये प्रोग्राम ला चला शुरू करथन। हाँ, हाँ, गा शुरू कर। रात के 11 बज गे, आदमी मन ह सब फिटफिटात हे। कोनो नरियर मांगत हे, कोनो बाना मांगत हे, अउ कोनो मांगत हवय बइगा के सांटा। तैं का देबे गा? हे, कोनो नरियर मांगत हे, कोनो बाना मांगत हे, कोनो मांगत हवय बइगा के सांटा। माने नहीं माने देवता माता, माने नहीं माने देवता माता। अपन दुख ला मैं अपन जाने, मैं ह बतावा काला, दाई मैं ह बतावा काला। हाँ, तोरे पाँव म पड़ गे छाला, कइसे लाबे तैं देवाला, देवाला। हमर पाँव म पड़ गे छाला, कइसे आवा तोर देवाला। अपन दुख ला अपन मैं जानेव, मैं ह बतावा काला ओ दाई, मैं ह बतावा काला। हमर पाँव म पड़ गे छाला, कइसे आवा तोर देवाला। आगे चैत कुआर के महीना दाई, मैं ह रेंगत रेंगत। पाँव म भुंगड़ी, हाथ म लंगड़ी, धर के रेंगत रेंगत। अपन दुख ला अपन मैं जानेव, मैं ह बतावा काला वो दाई, मैं ह बतावा काला। हाँ, तोरे पाँव म पड़ गे छाला, कइसे जाबे तैं देवाला। आगा, आगा, दुकालू बाबा, अब जस गीत नहीं, एको ठो अच्छा वाला गाना चला ना गा। जस गीत ला सुन सुन के मोर दिमाग खराब हो गे। अब एको ठो अच्छा वाला गाना गा छत्तीसगढ़ी। हाँ, हाँ बाबू, ठीक है रे। लेकिन वो टूरी पान ठेला वाली गाना गाबे ना, वही है ना, अति बढ़िया लागथे मोला। हाँ, हाँ बाबू रे। हाँ, टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी भूती डार के का पान खवाए। मैं तो हो गेंव तोर दीवाना रे। परदेसिया टूरा तोला देखे त गा, महूँ हो गे हँव तोर दीवानी। अउ पान म तोला मिला के दे दे हवँ गा, मोर मया के मोहनी बानी। हाँ, कातिल ददा तोरे नैना शराबी मोर जान ले हे ते पलान हे का? नहीं राजा, मोला बस तोर मया अउ मोहब्बत चाहिए, डिमांड हे ना। एको ठो अच्छा छत्तीसगढ़ी गाना गा ना गा दुकालू बबा। मोना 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 कर दे हे का जादू टोना। हाँ, एको दिन आबे मोरे गाँव तेंदू कोना। आहूँ आहूँ कहिके मोला दगा मा फंसा दे हे, मीठी मीठी गोठिया के मोला चुतिया तैं बनाए। हाँ, एको दिन आबे मोरे गाँव तेंदू कोना ए मोना। एको दिन आबे मोरे गाँव तेंदू कोना। मैं दुकालू मोरे नाम लगे हे, कलाकारी भैया मोरे करम हे, सीधा साधा हावय भैया मोरे मन। हे तहीं तो हावस गा hero number one, hero number one. अरे अच्छू बच्चू, असने चुतिया बनाही महाराज हा। सुबह के 4 बजे तैयार रहिहा कहे, ओतके बेरा हवन करिहा कहे रहिसे। हाँ हो, अभी दिन के 11-12 बजत हे, महाराज पूरा लापता हे। अउ वो दिन शुरू पूजा के दिन घलो आ रहिस लेट मा। सुबह 6 बजे आ जाहा कहे रहिसे, अउ 9 बजे वो दिन रात के। आघू ल बता देतिस त हमन आने महाराज ले लेतेन गा। हाँ हो, तुमन सही कहत हा यार, लेकिन काय करे सकबे? अउ हो जाथे गा लेट, 10 जगह पूजा ल उहू मन ला करना रथे ता। मैं सोचत हँव मस्त आज गणेश ह ठंडा हो जाही संझा के होत ले, लेकिन ये तो काल होही कस लागत हे। वाला सबर करो रे मियाँ, सब्र का फल ऊपर वाला मीठा ही देती है। हाँ, हाँ रे बाप, इसी को तो भगवान का एग्जाम लेना कहते हैं। वाला मियाँ, ऐसे ही तो ऊपर वाला अपने भक्तों का परीक्षा लेती है रे बाबा। लगत हे डीजे ला बुकिंग करवाएन, तेला कैंसिल करवाए बर लाग जाही कस। नहीं, रुक जा, 12 बजत ले अउ देखथन महाराज आ जाही ता। आ जाही ता हो जाही ठंडा गा। मोला नहीं लगत हे आज महाराज आ जाही कस। हवन ल मस्त आग लगा के रखिहा कहे हे। अउ ये 4 बजे रात के बरत हे बेचारा हा। आहा त डायरेक्ट हवन करबो कहे रहिसे। ओकर आत ले तो ये कई पुरुत के खप जाही कस लागत हे। मैं हा सब समझ गे हँव। ओ ढोली महाराज ह तुमन ला मस्त चुतिया बनात हे। बाबू रे, ओहा अब्बड़ झन के गणेश हवन के काम ला लेहे रथे। अउ कबे ना त काय कथे जानथस, मैं तो खाली छ जजमान, खाली छ कथे। तुमन ला ना डोकरा महाराज ला बलाना रहिसे। ओहा मस्त जल्दी निपटा के काम ला मस्त करथे। अउ ये महाराज ह कचर कचर ज्यादा करथे। हाँ, हाँ, बारूद सही कहत हे। अरे बीड़ू लोग, महाराज आ गे रे बाप। जय राम महाराज। हाँ, जय राम जी, जय राम जी। चला, कोन कोन बइठा, जल्दी जल्दी बइठा, हवन म मोला ओती अउ जाना हे। अरे पालागी महाराज। खुश रहो जी, खुश रहो। अरे कैसे लेट कर दिया महाराज? अरे सब ला जल्दबाजी हे जी, सबले शुरू पूजा तुई मन के कर रहते, लेकिन काय बतावां। लेवा चला भाई, जल्दी जल्दी बइठा, मोला अंते अउ जाना हे। लेकिन हमर एती पादो, गोल्डी अउ ना बारूद हा बस उपास नहीं टोड़े हे, बाकी हमन सब झन टोड़ डारे हन, त ई तीनों कोई बइठी। हाँ लेवा चला, ठीक हे, चला बइठा बाबू हो। बोलो गणेश भगवान की जय। गणेश भगवान हमन ला सद्बुद्धि दिहा, स्वाहा। स्वाहा। गणेश भगवान सदा दिन हमन के ऊपर असने कृपा बनाए रखिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमर जतका भी मन के पाप हे, ततका ल हटा दिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन से कुछ भूल चूक होय, तेला माफ करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, आप मन ला हाथ जोड़ के निवेदन हे, हमर ये हवन ला संपन्न बनाहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन ला भविष्य में कछु क्षतिपूर्ति होय से बचाहा, स्वाहा। स्वाहा। अब सबके सब ला एक साथ बोलना हे, हे गणेश भगवान, अगर हमन से कुछ भूल चूक होय होही त माफ करिहा, अब अपन लोक में जावा, स्वाहा। स्वाहा। बोलो शंकर गौरी के लाल गणेश भगवान की जय। जय। आप मन के पूजा पूरा संपन्न हो गे। आप मन गणेश भगवान ला ले जाके विसर्जन कर सकत हा। अउ जो भी अपन शक्ति अनुसार दान दक्षिणा दिहा, तेला मोर घर में पहुंचा दिहा। लेवा, अब मैं जात हां। जावा बे करिया, गोल्डी, बारूद अउ डीजे के ठेला लेके आहा रे। ठंडा करे लेगबो गणेश भगवान ला। हाँ, हाँ, ठीक हे। तब तक हमन एती के काम ला पूरा निपटात हन, तुमन जावा जल्दी लेके आहा। चला बे गोल्डी, बारूद, पादो, चला जल्दी लेके आबो ठेला ला, तेकर ले गणेश विसर्जन करे जाबो। हाँ, हाँ, काका, चला जल्दी लेके आबो, तेकर ले गणेश ठंडा करे जाबो। बोल गणेश भगवान की जय। गजानन स्वामी की जय। अंगत कर देबो, अउ पीछू म गणेश भगवान। इस ठेला म निपट जाही सब ह, तुमन काबर टेंशन लेथा? वाह ला, करिया काका तुम सही बोलती रे मियाँ, एक ही ठेला में सब निपट जाएगी। अरे बाप, चलो जल्दी जल्दी गजानन स्वामी को ठेला में रखते हैं रे भिड़ू, और निकल पड़ते हैं विसर्जन के लिए। हाँ, हाँ, चला त गा संजू बाबा, सबके सब अलगाय लागिहा। वाह ला, चलो रे, चलो रे मियाँ। अरे अच्चू बच्चू, एती तो एको झन आवा। हमन एती लइका लइका हन, अलगाय कहाँ सकबो? सफ्फा टेरा जाही भाई, ए पादो थाक डारही, तेकर ले अच्छा एको झन अउ आवा। वाह ला, मैं आती है वो पार। बोलती गणेश भगवान की जय। हाँ, जोर से बोलो गजानन स्वामी की जय। मोला भुलाबे झन वो दीवानी मोरे कसडोल वाली। मोला भुलाबे झन वो दीवानी मोरे कसडोल वाली। दीवानी मोरे कसडोल वाली। आने गाना लगा, आने गाना। पूरा डीजे सॉन्ग। भैया हे दुल्हे राजा, लाए हन डीजे बाजा। भैया हे दुल्हे राजा, लाए हन डीजे बाजा। भैया संग भौजी लेके जाबो, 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 जाबो। डौका नखरा वाला। चला, चला, बहुत टाइम हो गे करा, आगे बढ़ी, अब विसर्जन करबो, नहीं तो रात हो जाही आज। हाँ, हाँ, चला। कोसना पिया दे भाई, तोरे कोसना बड़ा बढ़िया हे। मोला कोसना पिया दे भाई, तोरे कोसना बड़ा बढ़िया हे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा। वाह ला, अब चलो ठंडा करते हैं रे मियाँ गणेश भगवान का। नहीं, नहीं गा बीबी, अच्छा गाना चलन दे। ही, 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 हाँस दिसे, ही, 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 हाँस चलो ठीक है। मोर कपड़ा ला चल देना कांच के। घड़ी साबुन 5 के। मोर कपड़ा ला चल देना कांच के। ले दे। चला, चला, कहा बीबी ठंडा करबो। बहुत टाइम हो गे नाचा ता अब। ज्यादा म रतिहा हो जाही अउ नाचबो ता। वाह ला, अरे मियाँ, मैं तो कब से बोल रही है तुम लोग को। चलो, चलो। बोल गणेश भगवान की जय। चला ना एती आवा यार, तुमन अउ काय देखत हा, अलगाय लागिहा। हाँ, अरे बाप, आ रहे हैं। गणपति बाप्पा मोरया। बोल गणेश भगवान की जय। गजानन स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। हे गणेश भगवान, हमन ला सद्बुद्धि दिया, स्वाहा। स्वाहा। अजी, सबके सब ले एक संग कहना है, स्वाहा। तुमन कहा ना बे साला हो, पूजा में बैठे हो। ए, हमन नहीं जानत रहन रे, उसने कहे बर लागथे। लेवा, लेवा, कबो अब। चल गा पंडित, तोर मंत्र चालू कर। हे गणेश भगवान, हमन ला सद्बुद्धि दिया, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन से कुछ भूल चूक होय होही, तेला माफ करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के जिंदगी ला सदा दिन खुशहाल बनाए रखिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के सोच सदा दिन सकारात्मक रहे, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, विघ्नहर्ता, हमन के काम म कभू विघ्न मत आए, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन के मन म जतना भी गलत बुरा चीज होही, तेला खतम कर दहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमर ये सृष्टि ला सदा दिन तुमन ह हरा भरा बनाए रखिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, तुमन हमर सदा दिन सकारात्मक इच्छा ला पूरा करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, आप मन से निवेदन हे कि हमर ये हवन ला संपन्न बनाहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन से गलती अनजाने में कछु भूल चूक हो जाए, तेला माफ करिहा, स्वाहा। स्वाहा। हे गणेश भगवान, हमन अपन वाणी ला इही मेरा विराम देथन, स्वाहा। स्वाहा। हो काका। हाँ, हाँ, हो गे बाबू रे। तो जैसे कि आज के पूजा पूरा संपन्न हो चुके हे, त आज गणेश भगवान के लास्ट आरती होही। त ये आरती ला भी करना हे, ओकर बाद गणेश भगवान ला विसर्जन करना हे। हाँ, ठीक हे। आरती वारती के थाली सजा डारे हा। हाँ, सब रेडी हे। सब ला रेडी करके रख डारे हन गा पंडित। तैं हवन ला 2 दिन पहिली कहत कहत आज करत हस। हमन के दुर्गा कल के ठंडा हो जाए रहतिस। अबे साले, दुर्गा नो हरे, गणेश भगवान हे। हाँ, हाँ गा, गणेश भगवान ह कल के ठंडा हो जाय रहतिस। अरे कइसे करिहा जजमान? महूँ उसने काम में फंसे रहेंव जी। चला गणेश भगवान के जल्दी आरती करथन, तेकर ले तुमन एकर विसर्जन के लिए लेके जाहा। हाँ, हाँ, चल, चल, जल्दी कर गा पंडित। महूँ ना डीजे में नाचे खखवात हँव। चला त आरती थाली वाला धरा, पूजा करे खड़े होवा। बोल गणेश भगवान की जय। गौरी गणपति महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। बोल गजानन स्वामी की जय। गणपति बाप्पा मोरया। लेवा, अब मोर काम होगे, मैं निकलत हँव। चल ना गा महाराज, तहूँ विसर्जन मा। नहीं, नहीं जजमान, मोला भी अउ बहुत कन काम हे। ले त जा। लेवा त फिर। चला बे, जल्दी अब गणेश भगवान ला अलगा के ठेला म करबो रे। डीजे वाला, चल गा, डीजे जल्दी चालू कर। अउ तोर ठेला ला थोकन एती आगू म अउ ला। चला रे, जल्दी जल्दी गणेश भगवान ला अलगावा अउ ठेला म डाला। हाँ, चला। बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। अलग अलग बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। गणेश भगवान की जय। चला गा, आगे बढ़ा। चला ढकला ठेला ला। अरे हाँ, हाँ, चला, आगे चली। बोल गणेश भगवान की जय। गणपति बाप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। वाला अच्छू बच्चू मियाँ क्यों बुलाई है रे बाबा? आज मैं दुबई जाने वाली थी, उसको कैंसिल की है। हाँ? पता चला अच्छू बच्चू भाई को इमरजेंसी काम होती, इसीलिए मैं टिकट कैंसिल करवा के इधर को आई है। बताओ काहे बुलाई हो रे मियाँ? आगा है बीबी, हमन गणेश मढ़ा रहेन। वाला हाँ रे मियाँ, तो क्या? ओकर पैसा कौड़ी बचे हे ना, तेकर हिसाब किताब करे बर तुमन ला बलाए रहेन। ताकि ना सब झन ला पता रहे। वाला उसका जरूरत नहीं था रे मियाँ। हबीबी का तुम लोग के ऊपर पूरा विश्वास होती। हाँ, हाँ यार, अच्छू बच्चू भाई, नहीं लागे। अरे, पहली बात ला तो सुना। अरे बाप, अपना अच्छू बच्चू भाई तुम लोग कभी धोखा नहीं कर सकते रे बिड़ो। अरे, पहली बात ला तो सुना गा। वाला नहीं रे बच्चू मियाँ, मेरे को तो कोई हिसाब हिसाब नहीं मांगती। तुम लोग अपना दोस्त होती रे, हम लोग से धोखाबाजी कैसे करेगी? आगा हबीबी, फेर ओ दे। अरे अच्छू बच्चू, मैं हबीबी अउ संजू बाबा के बात में एकदम सहमत हाँ। अपन संगी अच्छू बच्चू मन कर हिसाब मांगबो यार हमन ह। अरे दार वाला उसना थोड़ी ना है भाई। अरे तुमन के ऊपर विश्वास नहीं करबो भाई हमन ह। बचे होही एको हजार ह ते ले ला गा, का होही? तुमन के घर का माड़े रिहिस गणेश ह, तुमन ज्यादा देख रेख करे हा। साला करिया दार वाला काय कहाथे तेला सुन तो पहली। बीच बीच में लप लप ले आर काट देथस। साला गणेश बता रहेन त 2000 रुपया कर्जा हो गे हे। हाँ? का कहे 2000 रुपया कर्जा हो गे हे? दादा। ता ओकरे तुमन ला बलाए हन। ता कैसे करबो तेला बतावा। वाला तो तुम लोग काहे टेंशन लेती हो रे मियाँ? ऐसा बात होती तो हबीबी को बताओ ना, हबीबी पूरा सारा कर्जा चुकता कर देगी। अरे हबीबी, उसना बात नहीं है गा, कर्जा के पैसा ला तो सब झन देबो, लेकिन हिसाब बताना जरूरी है। अगा, अगा हबीबी, सुनत हा, कल के डेट में ऐसे झन होए कि गणेश समिति में 10,000 रुपया बचे रहिसे, जेला अच्छू बच्चू मन ह बिना बताए खा दिसे, तेकर लिए हिसाब बताना जरूरी है। हाँ, हाँ रे बारूद मियाँ, तुम भी सही बोलती है, लेकिन ये बात मान के चलना, हबीबी का सोच वैसा नहीं होती है। अरे तोला उसना नहीं कहात हन गा हबीबी, मतलब हिसाब बताना सबला जरूरी है। हाँ रे मियाँ, सही बोलती है तुम लोग भी। त वो कर्जा ला ना सब झन मिल के देबो, कोई एक झन नहीं दे है। हाँ हाँ ठीक होती ना रे मियाँ, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है। हाँ हाँ, ओकर टेंशन मत लो यार अच्छू बच्चू, हमन तो हन। हे, महू हवा रे, महू हवा। खाए के बांटा तसने कर्जाओ के बांटा, महू लिहा। लेकिन अभी ओला हटावा। अबे आज ना सही कहे का बे करिया, ओमन कल के ठंडा नी करे हे का रे? हाँ, हाँ, नहीं करे हे। अउ ना, वो मन डीजे बुकिंग करे हे। हे, सही कहे का बे काका? उहू मन ह गणेश विसर्जन म डीजे ले हे। हाँ भाई बारूद, डीजे ले हे उहू मन ह। हे, चला न त चला, नाचे जाबो बे हमू मन ह। हाँ, महू उसनेच कहत हंव, चला जाबो नाचे। वाला, हाँ, हाँ, चलो रे मियाँ, मैं भी नाचेगी। कल का मेरा शौक नहीं बुताया है। हाँ, हाँ, चला चलबो ता। चला ता फेर। आज फेर फुल नाचना हे, मजा आ जाही। चला। भैया हे दुल्हे राजा, लाए हन डीजे बाजा, भैया हे दुल्हे राजा। लाए हन डीजे बाजा, भैया संग भौजी लेके जाबो, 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 जाबो। डौका नखरा वाला। साला हो तुमन, हमन के डीजे में नाचत हबे। हे, हे, मजा जात रे, मजा। साला हो, हमन तुमन के डीजे में नाचे गे रहेन बे। त का हो गे रे, का हो गे? हमन तो आए हन तुमन के डीजे में नाचे। चुपचाप भाग जावा, नहीं तो अत्ती मारे। नहीं भागन रे, नहीं भागन, अभी तो हमन फुल नाचबो। का तो साला तेरे, रुक पुर गे तोर। अरे, अच्छा बच्चा। आवा ना बे, कोनो रे। छोड़ साला, छोड़। तो तुमन का नाचा साला हो हमन के डीजे में बे? हमन गे रहन तुमन के डीजे में। ये ले एक लात अउ भकरास ले। आई बे। अब आ साला हमन के डीजे में नाचे बा। अति मार पीटे बदाबाद। साला भोभला ते मोर संगी मारथस। रुक रे तोर पुर गे। आव दई। साला हो हमन के संगी पीटा रे, हमन के डीजे में आके। हल्ले रे। साला हो हमन के संगी पीटथा रे। अच्छू बच्चू संजू बाबा गोल्डी अटैक हिम। ये ले तो दांत ले रे।